बाबू, या गोली ले ले पहलां, तभी सही हो जाएगा। खड़्या हो ले, इसी पक्की बीड़ी कोनी मार रह्या, एक सांस लखाण लाग रह्या, इसी मैं तेरी महबूबा हूँ। खड़्या हो ले, नहीं खाट तै नीचे बगा दूंगा। इब तो तेरा किमे हो कोनी रहा, फेर लाठी का सहारा चालण का जरूर हो जाएगा। बूढ़े कै तो करड़ी मर्ज बैठ गी दिखै है, नहीं इतनी कंधा एक साथ तो गाल पर थप्पड़ मारया करता। बुढ़ले के दिन तो लो नहीं आगे दिखे हैं। बाबू, खड़्या हो ले, तेरे बिना मेरा कोए कोनी। जब तू मर गया तो मेरा ब्याह में थापा कौन लुआवैगा? खड़्या हो ले, माया ए तो गई सै, इसी तेरी जीभ काट के कोनी लेगी। ओ बाबू ओए, खड़्या हो ले बाबू, ओ बाबू, बाबू। जेठ जी, क्यूकर काटड़ा मरे होड़ भैंस की ढाल रड़ाण लाग रहे सो? बूढ़ा तो मर लिया। बस जेठ जी, रोवो ना, पहले ही ब्याह ना होण के दुख में बहुत रो लिए। बूढ़ा था, आई खेती कटी सै। माया। हाय खा ली। बुढ़ंगड़े, हाथ छोड़ दे। या दसरंग की बहू सै, माया कोनी। क्यूं मेरे पै मरया मराया भी मरै है? छोड़ दे हाथ। यो के जेठ जी, मैं तो न्यू सोचूं थी बाबू मर लिया, बाबू तो जीवै सै। तू तो दिन रात हम इन्हां बाबू बेट्यां नै मारण की माला फेरै है। यो मर गया तो मेरे ब्याह सगाई नहीं मर जांगे? जब लग मेरा ब्याह नहीं हो लेगा, इतना बाबू नै जम्मा कोनी मरण दूं, चाहे मन्नै इसमें सूर के सांस घालणे पड़ जियो। जेठ जी, बाबू गैल एकदम न्यू के हो गया? एकदम कोनी होया, जिस दिन तै इस घर में माया आई थी, उस दिन तै होण लाग रह्या है, बस दिख्या याद सै। माया बुआ, उसने के कर दिया इसा? कोए बुआ कोनी थी, वा लुटेरी थी, घर नै लूट के जा ली। उसनै यो तेरे नकेल घालण खातर ल्याया था किराया पै, वा इसकै नकेल घाल गई। जेठ जी, क्यूकर के होया सै? सारी बात का सेर हा खोल के बताओ। वा किराए की बुआ थी, यो पड़ गया उसके गैल आशिकी में, अर वा देगी धोखा। इब ज्यां तै खाट में पड़्या है, अर बोड़िया म्हारे रपिये अर तेरी टूम सारा सौदा नै झोळे में घाल लेगी। जै मेरी टूम नी पाई नै, काच्यां नै खा जांगी। मेरे बाबू नै इतने साल दिन रात मेहनत करके मेरी टूम बनवाई थी, अर थम इन्नै मैं आधा घंटा बाहर गई, मेरी टूम ठुवा दी। आज तो इस घर में एक माणस पक्का मरेगा, बाबू नहीं तो तू। बोड़िया, मेरी क्यूं छतरी सी तोड़ै है? किराए की बुआ ल्याण का बाबू का आइडिया था, इसका कारण होया घर का उठ मटीला। आज इस कारण नै खत्म करूंगी। बूढ़ा, तू मेरी सासू की टूमां नै तो बेच के खा गया था अर मेरे कान हाथ और उघाड़े कर दिए। माया जी। बेशरम, सब क्यां पै हाथ फिरवा दिया तन्नै। माया माया भावै सै। बुढ़ापा में भजन कीर्तन करया करै, तेरी चिहानियां में लाकड़ी बाट देखण लाग रही सै, अर याड़ै माया माया करै सै। हाथ छोड़, घेटी पकड़न दे। बाबू के कारण इस घर में टिका हो रह्या सै। जै यो मर गया तो तेरा धन खरड़ पै भी कोनी बैठण देंगे। मरोड़ा मूसां की ढाल बाहरणै बगा के मारेंगे। बोड़िया, यो तो सांझ तड़कै में आपे मरण नै हो रह्या है, क्यूं इसनै मार के पाप कमावै है? छोड़ दे। देख ले, लुगाई कै हाथ की इसी पकड़ कर रह्या है, इतनी तो अंबुजा सीमेंट भी ईंट की पकड़ कोनी करदी। ताऊ, ठीक सै के? ताऊ, ठीक सै के? ओ ताऊ, ठीक सै? टूट फूट भी कोनी हो रही भाई, लकवा का लपेटा में आ गया दिक्कत ताऊ तो। ताऊ, क्यां का जी करै सै? माया। माया? या तो कोई खाणे की चीज भी कोनी, इसका मतलब तो धन होवै है। मन्नै नू लागै है इसका आखिरी टेम आ रह्या है, अर यो धन बताणा चाहवै है कड़ै है। फिर तो सही टेम पै आ गए, को घरां भी कोनी। धन पूछ ले थोड़ा कित सै। अमरूदां की रेहड़ी लाण तै पैंडा छूट ज्या तो क्यूकर। हाँ ताऊ, बता कित सै धन? माया। हाँ माया, माया, जिंदे जी तो किसे का भला करया कोनी, मरदा मरदा तो कर जा। ताऊ, तू तावळा बता दे धन कित सै। तू नू ना सोचै कि हम एकले हजम कर जावांगे, तेरे छोरे ती भी देंगे। माया। हाँ माया, पां दाब रे ताऊ के, बोल के नहीं बता सकदा तो ठा के ले चालांगे, इशारे तै बता तो देगा माया कित सै। हूँ, माया। ठा रे इसने, यो इशारे तै बताण की हाँ भर गया, ठा। माया। अरे ठाण तो दे, पाछे बता दिए, रेल में चढ़णियां की ढाल तगाजा कर रहा। ठा रे। ओए, मेरा बाबू ने कित ले जाओ? चल रे नौरंग, किते बाहर भीतर जा रहा होगा, फिर गेड़ा मारांगे, आजा। माया। मैं तो नू सोच रहा हूँ तन्ने बचाऊं, जै इबकाल माया का नाम ले दिया ना, मरना ए मन्ने पड़ेगा तू। दम लेट रे। सुणे सै के, बाबू तो अणबोल हो रह्या सै, सांझ तड़के में चैणियां में धुम्मा ए उठता दिखेगा। अर तू न्यू कर, 5-6 हजार रुपये भेज दे, इस बूढ़े की सेवा करके गाम आळां की भलाई तो ले लूंगी। अर बूढ़ा मरते ही इस नौरंग का तो मैं इसा बैंड बजाऊंगी, अपणे ब्याह में भी नहीं बाज्या होगा। ल्यो जी चा। के बात है? और दिनां ती जब ती तेरे घरक्यां नै गाळ नहीं दे लिया करता, जब ती चाय ना मिल्या करती, अर आज चाह का टाइम होण तै पहले ही दूध खत्म करण नै हो रही सै। के बात है? कोई सूट पसंद आ रहा के? सूट तो स्याणा पहलड़े ए कोनी पाटे सै, आज तो किमे और ए काम सै। खा यार पसरगी, न्यू तै सूट का तागा भी ढीला ना होवै। खेत का अर घर का काम करेगी ना जब पाटेंगे सूट तै। अर इन कामां पे तो तेरे बाबू ने ब्याह तै पहला ही बैन लगा दिया था। बता दे तेरा और काम भी, इब तै लाग्या लुग्या एक अधवाड़े नै और खसका दूंगा। खर्चा का कोई काम कोनी, आप तो न्यू ए बिना जमीन होण का तगाजा कर रहे हो। वो धारे है ना, सुण्या हमने घणा करड़ा बीमार हो रहा है। फेर बीमार हो रहा तो तू कौन सी गोली बांध रही है अपने पल्ले के उसने ठीक करण की? बीमार बीमार के, थोड़े दिन मरे नहीं गा साला। न्यू नहीं बोल्या करे किसे के बारे में, बीमारी के रह किसमें आ जावे। सारा गाम देखण जा उसने, मैं भी चली जाऊं। हाँ, देखण नै वैसा कोई हेलीकॉप्टर में बहू लेके आया सै। मन्ने तो गाळ में टप्या करता ना, जब भी अच्छा ना लाग्या करता, अर तू उसके धोरे जागी। तन्ने बेरा कोना के उसने अपनी जवानी में कितनी बहुआं का गोबर पाणी ल्याणा ले जाणा बंद करवा दिया था। उसकी करणी उसके आगे, जिसी करी उसी भुगतण लाग रहा है ना, अणबोल हो रहा है। गाळ में तो जाया करदा ना, जब इसा सुथरा बोल्या करदा, "भाभी राम राम, काम कर लिया के?" मेरा तो ज्यादा मिलकाण नै जी करे सै। अच्छा, वो तन्ने राम रमी करण खातर इस गाळ में तो लिकड़्या करता। मैं भी नू सोचूं, इस गाळ में उसका हेर ना, खेत में जाण का राह ना, मेरी सोली किस्मत थी जो वो इतना तावळा बीमार हो गया। आप हमेशा गलत ना सोच्या करो, वो ही तो गलत था, मैं तो अपणे धर्म पे थी। अर आजकल इसा ही नकली जमाना आ रहा है, किसे ते एक बार राजी बोल ले ना तो 70 बात बणावे हैं, एक की दो जोड़ दे, चकदे कोनी। अर वो भी आपने सुणी ए सुणी सै, अक वो गलत सै, गलत करदा देख्या तो कोनी। देख, दूसरा का जिक्र आंते कितनी समझदारी की बात करण लाग रही सै। अर जब आपस में रोळा हो जाए ना, घर में तो सब तै मजबूत लाठी ठा के ल्याओगी। हाँ, या बात तो कति ठीक कह सै, देख्या तो कोन्या। आजकल सही माणस नै पहला धांसैं हैं, अक कदे यो साची कह दे। लोगां की नजरां में चाहे लाख गलत हो, अपणा तो कदे गलत कोनी करे बेचारे नै। ओहो, इतना ज्ञान तो कई हजार किताब खा ले ना, जब भी ना मिले। बात तो तू सही ए कहण लाग रही है। किसे के कहे तै आदमी गलत ना समझना चाहिए, वो तो बरते बेरा पाटेगा। जा मिल ले, तेरा जी कर रहा है तै, मेरी भी राम रमी दे दिए। ठीक सै। अरे सीळी होगी या, ताती तो कर ले दोबारा। इब क्यां ती सुणे थी मेरी सासू की? देख कोटे में तै गेहूं ल्याणिया की ढाळ कितनी तगाजे तै गई सै। धारे, ठीक सै? माया। देवर, जवानी में भतेरा मोह माया के पीछे भाज लिया, इब तो छोड़नी पड़ेगी। छोरा ठीक सेवा करे सै के? माया। ओहो, इलाज में रुपया की जरूरत सै, ज्यां तै माया माया करे सै। देवरे, आज छोड़ दे, मैं तो गड्डी कोन्या लेकर आ रही। सांझ नै तेरे भाई नै भेज दूंगी रुपये देके। छोड़ दे देवरे, मन्ने कह दे, भेज दूंगी। माया, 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 माया। मन्ने नू लाग्गै इसका किमे कोनी हो रहा, इसमें तो लुच्चा भूत बड़ रहा दिखै। भाज ले पैंडा छुटवा कै, ये तो बटुआ चेक करने के चक्कर में है। माया। माया। बीमार होया पाछै भी तेरे पर निचला कोनी टिक्या जांदा के? इब कुएं पै पाणी भर दिया, देखण के चक्करां नै छोड़ दे। यो तो चाल्लै है, मैं सबेरे का खाट में डोली अडा अडा के पेशाब पाणी करवाण लाग रह्या हूँ। ठीक होया, इस बात का खाट में घूमण तै पहला बेरा पाट गया। खड़्या हो, तेरे खातर तो सीसीटीवी कैमरे और लुआणे पड़ेंगे। के बेरा वारी सवेरी करे किसका घर में बड़ के नसर फुड़वावैगा। नौरंग जी, न्यू माड़ा मन ना करो, माँ बाप तो सबके मरया करें, अर इसकी घणी चिंता ना करो, नहीं तो घर मां तै कदे दो कट्ठी अर्थी लिकड़ै। सब किमे ठीक था, जब इतना टेटुआ जीभ कोनी लाई, इस टेम पर तो भलाई ले ले। तू तो मेरा बाबू नै मारण का प्रसाद पे प्रसाद बोलण लाग रही है। मेरा बाबू कोनी मरै। तेरा बाबू क्यां तै कोनी मरै? यो के इसा अमर बेल खा के पैदा हो रह्या सै? आप घणी चिंता ना करो, थारा भाई तो नौकरी पे जा रह्या सै, जै आपकै किमे हो गया तो घर नै कुण संभालेगा? हाँ, घर नै संभालण नै घर की चाबी मेरे हाथ में रहवै है। आज लग भी न्यू कोनी बेरा पाटण दिया है, कौन सा पंखा तेज हवा देवै है। कुत्ते भी रोटी खुद ठा के ले जावैं हैं, पर हम ही नै बूझ के लेणी पड़ै है। बाबू तै न्यारा मेरा इस घर में कोए कोनी। न्यू ना बोलो जेठ जी, मैं रही, थारा भाई रह्या। तू है तो कोनी, नहीं मैं इतने दिन कुआरा हांड ज्यूं के? को तेरा चाचा ताऊ की ल्याके नै मन्नै माणसां में भर्ती करवा दे रे। अर उस भाई का ही बेरा है, जिसा सै, न्यू सोचै है, रांडा रह जा, इसके बांडे का ढक्या धरया सारा मेरा हो जा। अरे, कोई बीमार आदमी का बेरा पड़ण आ जा, तो उसकै न्यू करया करै? के हो गया ताऊ? होण में किमे कसर रहगी? थारे घर तै म्हारे घर लग आंसू टपकांती गई सै। ताऊ जी, के हो गया? बताओगे जब्बे तो बेरा पाटैगा। आड़ै आज तक पै खबर आण नै हो रही सै, अर तम बिना बेरा पाटे रह रहे सो। यो इतना घटिया काम करण लाग रह्या था, तू इसनै रोक नहीं सकै थी? तू भी मन्नै इसे आए गए खानदान की लाग्गी। मेरे खानदान के बारे में किमे कहण की जरूरत नहीं सै। मेरे खानदान नै के इसा तेरे पाणी के ओसरे पर रजबाया काट दिया? ताऊ, तन्नै भी सही टाइम पर लड़ाई करण का मौका टोह्या है। थोड़ा मेरा बाबू बीमार हो गया, नहीं म्हारी गाल में को आंधड़ी भी तेरी पिंडी काम्या करदी। तेरा बाबू इतना बड्डा शेर ना था, तम तो छोटे छोटे थे। इसका कई बार पाणी पर लो सा छेत राख्या सै, अर लड़ाई की बात पर तो लड़ाई करी जाएगी। फिर बात बता के कर ले लड़ाई, किसने तेरा लठ पकड़ राख्या है? लठ ना पकड़ राख्या बेटा, तेरी ताई पकड़ राखी है। वा के बिना नंबरां की गाड़ी सै जो पकड़ ली, अर जै पकड़ भी ली तो किमे ले दे के छुटा ल्यां। म्हारे घरां के आरटीओ बैठ्या सै जो लठ लेके आग्या डराण खातर। ए बोड़िया, लुगाई की जात इतनी बोलती आच्छी ना लाग्या करै। जै तेरी ताई आला काम तेरे गैल हो जा रे, तो तेरा लोग के करै रे? ताई गेल्यां होया के सै, न्यू तो बता दे, जब काम आली म्हैस की ढाल बोलण लाग रह्या। गोहा दवाऊंगा जब बेरा पाटैगा के। कहण तो लाग रह्या तेरी ताई गैल छेड़खानी करी सै। फेर ताऊ याड़ै खड़्या खड़्या क्यूं दिन छिपाण लाग रह्या सै? जिसनै छेड़ी सै मार उसकी खोपड़ी में लठ, सर का कोल्हू सा पाट ज्या। वोए काम तो करण आ रह्या सूं। थारे बूढ़े का ज्ञान लेण आई थी, उसका ज्ञान बिगाड़ दिया। के तो साच साच बता दो किसनै छेड़ी सै, ना तो जिस पै भी शक सै ना, उसनै भी मुजरिम तै बाध सजा दूंगा। ताई मेरा बाबू धोरै कद आई है, मन्नै तो देखी कोनी। और बिना देखे काम बांध दिया। बीमार बाबू नै छोड़ के कित पीलिया देण जा रह्या था, लठां तै बचण के मारे झूठ बोलण लाग रह्या। झूठ तो ताऊ तू बोलै सै, मैं 10 ए मिनट घर तै बाहर गई सूं, इसी क्यों 10 मिनटां में ताई आ भी ली अर छिड़ के भी जा ली। सारे दिन घर नै थी अक पड़ोसियां कै थी, वा बात मन्नै ना बूझी। बस मन्नै न्यू बता दे, वा छेड़ी कुण से नै सै? ताऊ, फिर तो जिसनै तेरे तै छेड़न की बताई है ना, उसे तै न्यू भी पूछ ले, छेड़ी कुण से नै है। छेड़न का के मन्नै बूझा कढ़वा राख्या सै? तेरी ताई नै बताई सै, नाम भी बता दे रे, पर बेचारी नाम बताण तै पहले ही बेहोश होगी। इतनी भूंडी ढाल छेड़ राखी सै, बेरा ना बेचारी कितने दिन में होश में आवैगी। हटी एक बार परे नै। बूढ़े की तो बेचारे की पलक झपकाण की भी आसंग कोन्या। छेड़न का सौदा तो इसके बस की बाहर सै। अर नौरंग के सिवा इस घर में और कोई मर्द कोन्या। ताऊ, के बोलण लाग रह्या तू? अरे जब तन्नै के करया सै, जब ब्याह ना होया तो ताई चाचियां के ऊपर गंदी नहीं धर ली तन्नै? ताऊ, मन्नै किम्मे कोनी करया। ताई नै मन्नै देखे 1.5 साल हो गया, दूर दूर तै छेड़ दी मन्नै। ताई आई जब मैं घरां ए कोन था। सच्चाई मेरा बाबू बतावैगा। वा घरां आई जब मेरा बाबू नै जरूर देखी होगी किसनै छेड़ी है। अरे, जब बोलण की आसंग ना है तो इशारा करके बता दे। नौरंग नै ना छेड़ी है तो इशारा मन्नै ना करै, अर जै इसनै छेड़ी है तो तू इशारा करै एक बै। बाबू, मेरा झूठा नाम क्यों लेवै है? ताई आई जब मैं घर ना था अभी। हाँ, मेरै पक्की जचगी, वा तन्नै छेड़ी पावैगी। ताऊ, मैं घर ना आया जब यो बुढ़ड़ा खाट तै नीचे पड़या था, वा ताई इसे नै छेड़ी है। अरे यो बूढ़ा आदमी तो झूठे इल्जाम लगाए बिना भी मर जागा। अरे गंदे तो भतेरे देखे, पर तेरे बरगे चाची ताइयां नै छेड़ण आले पहली बै देखे सै। डट तू, आज तेरी खाट इसके बराबर में घलवाऊं। अरे बाबू बचा ले, बाबू तेरा इस इशारे नै उल्टा ले ले, क्यों मेरी देही तुड़वावै है? अरे बाबू मर गया।